जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन ह? उम्मीद करत हूँ कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ मस्त हन संगवारी हो, एकदम मस्त हवन। अउ आप मन ह काय करत हो, कमेंट करके जरूर से बताहू। तो अभी बज चुके हैं 4, तो मैं 4 बजे ब्लॉग ला शुरू करत हूँ। अउ संगवारी हो, आज के मतलब कि आज जेन वीडियो जाए रहितिस 18 तारीख के, तेन ह नई जा पाइस हे, काबर कि नेटवर्क नई रहिस, तहन अपलोड नई हो पाइस हे संगवारी हो। त वीडियो ह ना कल जाही 19 तारीख के, जेन 17 तारीख के वीडियो हे तेन ह 19 तारीख के जाही। तो आज के ह तहान 20 तारीख के जाही। हाँ, तो संगवारी हो, अइसने होथे ना, तेकर नाम से ना वीडियो मन ह ना एक दिन दो दिन के गेप गेप में चल देथे, तहन अच्छा नई लागे मोला। रोज रोज बनावत रहिबे, वइसने हो जाथे तहान। ये पूरा नेटवर्क के नाम से हरे संगवारी हो, है ना, अच्छा से नेटवर्क नई मिले, एक दिन अच्छा मिले, एक आध दिन नई मिले, बहुत तंगी हेबे नेटवर्क के। तेकर नाम से अब वीडियो एक आध दिन नई भी आही, ते आप मन ह थोड़ा बना लहा संगवारी हो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? संगवारी हो, एक बार फिर शाम के चाय बनाए के सिलसिला चालू हो चुके, त मैं चाय बनावत हूँ। अउ मोर पति देव के फरमाइश हे कि एकर ये बना करके, का बोलथे, का बोलथे? 2000 years later. बनावत हूँ तेला का बोलथे? भुला गया। भेल। हाँ, भेल बनावत हूँ संगवारी हो। मोर पति देव के फरमाइश में भेल बनाहूँ। तो अभी ये ह जाथे, कहाँ जाथे? अच्छा, बाजार। बाजार जाथे, तहान बाजार से सब्जी लेके आही, तहान मैं यहाँ बनाहूँ। तो फिलहाल चाय बना लेथों संगवारी हो, तहान मिलथों आप मन से। तो संगवारी हो, चाय वाय पी रहे हव, अब जात हूँ मैं ऊपर, तो आप मन ल दिखाहूँ कि डेम कतना कन भर गे हे आज। तो देख सकत हव संगवारी हो, कतना कन भर चुके हे। अउ एती बर मंदिर हवय। तो संगवारी हो, ओ दिन के ब्लॉग में कहत रहेंव कि मैं आप मन ला कुछ अच्छा चीज़ दिखाने वाला हूँ कहिके, तो दिखाए नहीं रहेंव, भुला गे रहेंव, तो आज मैं दिखावत हूँ। तो देखव हमर घर के पौधा ला। तो संगवारी हो, सब पौधा ना नीचे में रहिस हे, लेकिन अभी बरसात आगे त सांप बिच्छू मन ह एमा चिपक जथे, इसे करके हमन ह ऊपर में ला दे हन। अउ ओती बर भी हवय अब्बड़ अकन, अउ एती बर भी हे। तो आप मन ला मैं एकर बारे में बताहूँ अभी। तो ये वाला पाम ट्री हरे संगवारी हो, एरिका पाम, देख सकथो। अउ ये वाला ह पता नहीं का नाम हे एकर, लेकिन सांप नहीं आवे एकर से। अउ ये दे, अउ you हरे पाम ट्री, लेकिन एला बहुत छोटे रहिस ना, त ले रहेन। अउ ये वाला ला पता नहीं नाम का हे एकर, लेकिन चौड़ा चौड़ा पत्ती होही, अभी निकलत नया। सब ह मर गे रहिस, त मेहा मर जही का कहत रहेंव, लेकिन नया पत्ती निकलत हे। अउ ये ह का हरे पता नहीं, ये दो पाम ट्री। तो चलो संगवारी हो, ओती के मेहा पौधा मन ला आप मन ला दिखावत हवं। त ये वाले म का हे पता नहीं, मर गे हे बे, एमा पता नहीं, एमा हे बे, एमा हे बे एलोवेरा हे, अउ काय काय हे बे जैसे, अउ एमा फूलथे लाल लाल, अउ ये हरे का हरे हा, सेवंती हरे, अउ ये दो एलोवेरा, अउ एमा पेड़ हा फेंक देहन एला, एमा पेड़ ला फेंक देहन, कांटा वाला रहिथे तेकर सेती। अउ ये दे फूल, अउ इमा हे बे सेवंती, एला पता नहीं, एमन में का हे पता नहीं, ये हा नार वाला हरे। तो देखथन काय सब्जी ला हे, काय सब्जी ला हे। वाव, मस्त। बस अतके के सब्जी? हाँ, चल रेट बता सब्जी मन के। हाँ। 30 रुपये मूली। हाँ। 30 रुपये किलो। और सेमी 80 रुपये किलो। हाँ। अउ अदरक, धनिया, मीठा लगता। ओ, ठीक। तो संगवारी हो, सब्जी लेके आ चुके हे। अभी टमाटर बस के रेट ह गिरे हे बे, बाकी मन के तो वइसने ही लगत हे, हाई फाई। तो आप मन के यहाँ टमाटर के अभी कतना रुपया रेट हे, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। तो फिर चलो मिलथन बाद में। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो चुके हे, मतलब 7 बज चुके हे। त मैं हा जल्दी से खाना स्टार्ट करे हूँ, काबर कि बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस हे अउ लाइट बंद हो जाइस हे करके। तो अभी बनत हे भाजी, एहा मुरई भाजी हरे संगवारी हो, अउ सुबह के सब्जी, चना आलू ह बचे रहिस हे, त ओला गरम कर देंव, अउ बनाए हव दाल। तो आज के खाना में ये सब चीज़ रही संगवारी हो। अउ आप मन कौन कौन सा सब्जी बनाए हो आज, कमेंट करके जरूर से बताओ, अउ ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, फिर से पसीना निकल चुके हे, बहुत ज़्यादा चिप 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 दिखत होही। अउ एती चलत हे मैच, कौन देखत मैच? तो आपके भैया अउ जीजू ह मैच देखत हे। तो संगवारी हो, फिर से मोर वही काम बुता चालू हो गे, ये वाला करे वाला। एला फिर से मैं ह काट के रखूँ धनिया ला। तो चलो काट लेथंव, ओकर बाद आप मन से मिलथंव संगवारी हो, या फिर थोड़ा से बातचीत कर लेथंव आप मन से। तो एला माँ ह निमार डरे रहिस हे, त एला रखे हे, त मैं काटत हव एला। ऐसे काटथंव संगवारी हो, ऐसे करथंव अउ एमा सीधा डाल। कोन कोन हा इसने करेल धरे हे, कमेंट करके बताहू मोला देख के। तहान वो अच्छा अच्छा टिप्स देहू संगवारी हो आप मन ला, अगर एला करे हो ना तभे देहा, नहीं दो। तो आप मन कमेंट करके बताओ कोन कोन इसने करे हे तेला। ए मन संगवारी एको ठक अइला मइला नहीं है, तेकर नाम से ये अच्छा चलथे अब्बड़ दिन ले। फ्रेश फ्रेश रखे रहिबे ना तो अच्छा चलथे। अउ संगवारी हो, कमेंट करके ये भी बताओ कि सावन कोन कोन मानत हो अभी भी दूसरा वाले सोमवार ला। सावन ला कोन कोन मानत हो, कमेंट करके बता। हमन ह तो मानत हवन। तो देख सकत हो संगवारी हो, कटा चुके हेवय धनिया हा। अब चलो एला रख देथव फ्रिज में टिश्यू पेपर लगा के। तो एमे टिश्यू पेपर रहिथे, तो लगा देथव टिश्यू पेपर ला। त लग चुके हे संगवारी हो। अउ आप मन ला मोर फ्रिज में का का हे तेल ला जानना हे त कमेंट करके जरूर से बताहू। तहान मैं अपन फ्रिज ला दिखाहूँ संगवारी हो कि काय का हे। मैं आप मन ला बहुत अच्छी चीज दिखावत हव संगवारी हो, तो देख सकत हव ए का हरे, ये स्टिकर टैग मतलब कि फ्रिज मैग्नेट हरे संगवारी हो। शिमला गे रहे हन अउ मनाली गे रहे हन, त जतना भी जगह जाबो ना ओकर सब मैग्नेट लाबो अउ ना इसने चिपकाबो, मजा आही। मोला एकदम पसंद हेबे। बैक कैमरा से देखो संगवारी हो, मस्त मनाली गे रहे हन, शिमला गे रहे हन, वाह याद आ गे। तो संगवारी हो, अगर आप मन ला देखना है कि हमन हा कहाँ कहाँ घूमे ल गे रहे हन हनीमून में, तो कमेंट करके बताहू, है ना? कुछ बोल ना, कुछ बोल ना। हाँ, बताओ संगवारी हो, कमेंट करके। जोर से बोलना। का चीज बोलना? वैसने। आपसे बेटर उम्मीद किए थे हम। म्यूजिक। हाँ, कमेंट करके बताओ संगवारी हो, कुछ देखना रहिस। जय जोहार संगवारी हो। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। तो संगवारी हो, आप मन कमेंट करू ना, तो ना जल्दी से वीडियो ला शेयर करू। हमन ह घूमे ल गे रहेन हनीमून में तेन वाला ला, तो ओकर वैसे भी एकदम ज़्यादा बड़े बड़े वीडियो नहीं है, कम कम छोटे छोटे, तो आप मन से शेयर करूँ, कमेंट करके बताहू, ठीक है। A few moments later. तो संगवारी हो, हमर खाना पीना हो चुके हे। अउ एक ठो कमेंट आए रहिस हे मस्त वाला कि दीदी ते कौन से मोबाइल में शूट करथस वीडियो ब्लॉग ला, इसे करके। तो मैं हा आईफोन 7 प्लस में शूट करथव। बहुत कम, बहुत कम, अचानक से थोड़ा बहुत शूट कर लेथंव, बाकी नइ करंव। आईफोन 7 प्लस हरे एहा, अउ एक ठो अउ मोबाइल हे, तेला दिखावत हंव संगवारी हो। त संगवारी हो, अभी मैं हा आईफोन 7 प्लस में शूट करत हंव, अउ मैं हा रोज करथंव शूट, एमे करथंव, वन प्लस नॉर्ड 2 में। अउ एला मोर पति ह मोला एंगेजमेंट सगाई में गिफ्ट दे रहिस संगवारी हो। अउ बहुत अच्छा मोबाइल हे, अउ इहीच में मैं ह शूट करथंव हमेशा। भले कभी कभार बस मैं ह आईफोन से करथंव, बाकी मैं ह वन प्लस से करथंव। बहुत अच्छा मोबाइल हवय। अगर आप मन लेना चाहत हो ना, तो ये वाला मोबाइल ला ले सकत हो, बहुत अच्छा है। तो संगवारी हो, वन प्लस के ना कैमरा बहुत अच्छा हवय, अउ देख सकत हो कतना अच्छा क्लीन अउ अच्छा दिखत हे, लेकिन आईफोन में उतना खास नहीं दिखत हे, अउ महंगा वाला आईफोन में दिखतिस। तो खैर, अगर आप मन ह सोचत हो कि हमू मन ह व्लॉगिंग स्टार्ट करबो, चाहे कुछ वीडियो करके, तो जरूरी नहीं है संगवारी हो कि महंगा ही मोबाइल से करे जाए व्लॉग या फिर चाहे अउ कुछ वीडियो। आप मन ह मोबाइल कइसनो रहय, कैमरा अच्छा रहना चाहिए बस। तेकर बाद कुछ भी कर सकथो, कुछ भी शूट कर सकथो संगवारी हो ओमे। अउ एक झन के कमेंट आए रहिस हे, हाँ, तो संगवारी हो, मैं बोले रहेंव कि मैं हा हर वीडियो में कमेंट एक ठोक लेहूँ इसे करके, जेन मोला बहुत अच्छा लागे तेला। तो एकदम सुंदर से कमेंट करे हवे, दिखत नहीं। वैसे एकदम अच्छा लगिस हे कमेंट ह। ये है ना, मोर सास के गोठ वाले में ना एक कमेंट करे हवे, तो सुनीता ध्रुव करे हे कमेंट ला। तो छत्तीसगढ़ी बोली भाखा ला बहुत ही बढ़िया बोलथव बहन, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो आप ला बहुत अच्छा लगिस हे मोर, मैं जैसे बोलथव तेन ह, तो बहुत धन्यवाद दीदी। हाँ दीदी, काबर कि मैं ना पहली शर्मावंव, पता है संगवारी हो, कि छत्तीसगढ़ी में कैसे टाइप के बोलंव, ऐसे करके। ओकर बाद स्टार्ट करे हंव ना, तो शब्द नहीं मिले कि मैं का बोलंव ऐसे वाला। तो अब ना नहीं वैसने लागय, अब ना आदत बन गे हे, त ना कैमरा सामने रहिथे त खुद अपने आप बोला जाथे कुछ भी हे। तो मोला बहुत अच्छा लागिस हे, मैं जब एक कमेंट ला देखे हंव त कि मोर बोलना ला आप मन पसंद करथव, मोर लिए बहुत बड़े बात है संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ये जगह समाप्त करथंव आज के व्लॉग ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।